जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, एंग्है सन्नी कुना वीडियो अगर निमा गे कोड़े लग्गो होले होरमर लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके। इन्ना नाम इग्नेस कुजूरस और जूलियस तिग्गस गही जीवनी ही बारे नू अख़ना गही चिहुट ननोम। तो लगे नाम एन ओरे नन्दन। शुरू नू नाम इग्नेस कुजूरस गही जीवनी ही बारे नू बचओत। तो लगे ओरे नन्दन। इग्नेस कुजूरस गही भुइँहारी पद्दा कड़गे मांडर नू मनी। ईस नायक खूंट ता भुइँहारस तलदस। मुन्दा राँची नू कुन्दरस खतरस अरा परदियस। ईस्वी चान 1910 अवढागे ई ख़ेख़ेल नू बरचस। आ बेड़ा नू राँची शहर नू कुँड़ुख़र तंगआ अयंग कत्थन अम्बनुम काला लगियर। औंगे इग्नेस कुजूरस गे अयंग कत्था गही एम्बा तंग्यो गही दुधी संगे मला ख़क्खरा। बिड़नन बचनन मुंजर की राजी पार्टी गही नलख नना गे उरखस। राजी पार्टी गही नलख नन्नुम अगुवा झारखंड अरा झारखंड समाचार कागद चिट्टा लगियस। ईस्वी चान 1952 ती 1962 गूटी बिहार विधानसभा गही मेंबर हूँ रहचस। आ गलिन कुँड़ुख़र अरा कुँड़ुख़ कत्थन चितबआ गे ओरे नंजस। ईस गही टूड़का पुथी इन्नेलता ईस्वी चान 1962 नू टूड़रा। तो नम्है इग्नेस कुजूरस गही जीवनी गही बारे नू अक्कुन बचचकत। अब नाम जूलियस तिग्गस गही जीवनी गही बारे नू बचओत। तो लगे ओरे नन्दन। जूलियस तिग्गस गही अद्दी पद्दा ब्राम्बे मुड़मा तली। राँची ती हाई स्कूल गही बिड़नन कट्टियस दरा राभेनस कॉलेज कटक उड़ीसा ती ईस्वी चान 1929 नू फिलोसफी नू बीए खूब महबा संगेम होचका रहचस। ईस गही लोला तंग्है पुरखौती धरम अरा नेग चार गे बग्गे रहचा। आदिवासी महासभा अरा झारखंड पार्टी गही जनरल सेक्रेटरी रहचस। आ बेड़ा नुम आदिवासी नामे एंड़ पेठवारी कागद हूँ चिपतआ लगियस। राँची आकाशवाणी नू नलख नना लगियस। आस गही कुल्लका कांके ता धुमकुड़िया स्कूल गही खूब महबा ख़क्खी रहचा। आस गही टूड़का पुथी कुँड़ुख़ सन्नी ख़ीरी तली। तो लगे नाम इन्ना दू गो आलर गही जीवनी के बारे नू अक्कत। होरमारिन दव उल्ला।